खुदावंद मसीह यीशु के खूबसूरत जलाली और बाबरकत नाम में आप सब बहन भाइयों को सलाम। मेरे अजीजों, आज का हमारा टॉपिक है डाउट यानी शक। एक ईमानदार आदमी जब शक करता है और शक में मुब्तला हो जाता है तो उसकी जिंदगी में क्या असरात होते हैं। पहली बात तो ये कि जो शक है, डाउट, ये ईमानदार की जो जिंदगी है, ईमानदार की जो कश्ती है उसमें सुराख की मन है। ये ईमानदार को डुबो देता है, क्योंकि खुदावंद यीशु ने वाज़ेह तौर पर कहा कि शक ना करो। मेरे अजीजों, जब हम दुआ करते हैं, शक करते हैं, तो वो हमारी दुआ कबूल नहीं होती। यही वजह है कि हमारी रूहानी ग्रोथ भी रुक जाती है और दुआओं के जरिए हम जो जवाब या जो रिजल्ट खुदा से चाहते हैं वो हमें नहीं मिलता, क्योंकि शक जो है वो आपके जहन में खौफ पैदा करता है। खौफ किस चीज का? इब्लीस का खौफ पैदा करता है, नाकामी का खौफ पैदा करता है, मायूसी पैदा करता है। शक जो है वो आपके ईमान को कमजोर करता है, और जब ईमान कमजोर होता है तो खौफ आप पे गालिब आ जाता है। लेकिन जब आपकी जिंदगी में शक नहीं होगा तो आपकी जिंदगी में खौफ नहीं होगा, और जब आपकी जिंदगी में खौफ नहीं होगा तो आपका ईमान मजबूत होगा। शक हमारी रूहानी जिंदगी की ग्रोथ को रोकता है। आए हम खुदा के पाक कलाम में इसके बारे में सीखेंगे। मुकद्दस याकूब का खत, उसका पहला बाब और उसकी 6 से 8 आयत हम कलाम पाक में से पढ़ेंगे। मगर ईमान से मांगे और कुछ शक ना करे, क्योंकि शक करने वाला समुद्र की लहर की मानंद होता है, जो हवा से बहती और उछलती है। ऐसा आदमी ये ना समझे कि मुझे खुदावंद से कुछ मिलेगा। वो शख्स दो दिला है और अपनी सब बातों में बेकियाम। मेरे अजीजों, खुदावंद यीशु मसीह ने इसके बारे में वाज़ेह तौर पर अपने पाक कलाम में बयान किया है कि शक करने वाला समंदर की लहर की मानंद होता है। शक जो है ये एक तरह का जज्बा है, एक तरह का ख्याल है जो इब्लीस आपके जहन में डालता है, और आप उस बात के ऊपर ओवर थिंकिंग करते हैं, उस बात को ज्यादा सोचते हैं। जब आप किसी एक बात पे ज्यादा सोचते हैं तो फिर उसके बारे में आपके अंदर शक व शुबहात जो है वो जन्म लेते हैं। जब आप दुआ करते हैं, और बाज़ औक़ात आपका जज्बा बहुत हाई होता है, लेकिन जब आप दुआ कर लेते हैं तो उसके बाद आपके जहन में ये आता है कि शायद ही मेरी दुआ सुनी गई है या नहीं सुनी गई, तो इसको शक कहते हैं। और जब आप दो दिले होते हैं तो फिर आपके जो ईमान है उसकी बेस वो नहीं रहती, फिर आप दो दिले हो जाते हैं। खुदावंद यीशु ने कहा कि दो दिले ना हो, और लिखा है कि जब आप शक करते हैं तो फिर आप ये ना समझें कि आपको खुदावंद से कुछ मिलेगा, क्योंकि ऐसा शख्स दो दिला है और अपनी सब बातों में बेक़याम है, क्योंकि वो एक चीज पे स्टे नहीं करता। हमारी इस जिंदगी में सबसे जरूरी चीज ये है कि हम कलाम मुकद्दस पर स्टे करें। जो खुदा ने फरमाया है उस पर स्टैंड लें। अगर हम उस पर स्टैंड नहीं लेते तो फिर हम खौफ में और शक में मुब्तला है। बाज़ मुख्तलिफ सिचुएशन में हम शक करते हैं, खौफ ज़्यादा होते हैं और डूबना शुरू हो जाते हैं। हम मुकद्दस पतरस की जिंदगी में देखते हैं, 14 बाब और उसकी 30 आयत में लिखा है, मगर जब हवा देखी तो डर गया, और जब डूबने लगा तो चिल्लाकर कहा, ऐ खुदावंद मुझे बचा। यीशु ने फौरन हाथ बढ़ाकर उसे पकड़ लिया और उससे कहा, ऐ कम एतकाद, तूने क्यों शक किया। मेरे अजीजों, जब हम शक करते हैं, मुकद्दस पतरस की हो रही है जो खुदावंद मसीह यीशु को पानी पर चलते हुए देखते हैं और खुदावंद को कहते हैं, खुदावंद मैं आऊं आपके पास, अगर आप हैं तो मैं आऊं। तो खुदावंद कहते हैं, हाँ आ जा। और जब वो खुदावंद की तरफ देखता है तो पानी पर चलना शुरू हो जाता है। जब तक उसकी नजरें खुदावंद मसीह यीशु पर हैं, मुकद्दस पतरस की, तो वो डूबे नहीं, ना उनके जहन में कोई ख्याल आया। जब उन्होंने लहरों की तरफ देखा, जब जैसे ही नजरें उन्होंने खुदावंद यीशु पर से हटाई, तो उन्होंने लहरों की तरफ देखा, और जब लहरों की तरफ देखा कि ये तो बहुत पुरजोश लहरें हैं, तो उनके जहन में शक आया। और जैसे ही शक आया तो उनके दिल में खौफ आ गया, और जब खौफ आया तो खौफ ने क्या किया, उनके ईमान को जो है वो उसके ईमान पर गालिब आया। हालांकि खुदावंद मसीह यीशु जो है वो सामने खड़े हैं, लेकिन जब उसके जहन में शक आया तो शक ने क्या किया, खौफ को पैदा किया। और जैसे ही उनके जहन में खौफ आया, मुकद्दस पतरस जो है वो डूबना शुरू हो गए, और खुदावंद मसीह यीशु हमारे खुदा ने हाथ बढ़ाकर उन्हें पकड़ लिया और कहा, तूने क्यों शक किया। आज भी
بہت سارے ہمارے مسیح بہن بھائی ایماندار جو ہیں، جو خدا پر ایمان لائے ہیں، ابھی تک شک میں زندگی گزارتے ہیں. ان کی زندگی میں طرح طرح کے خوف ہے، کیونکہ شک جو ہے وہ خوف کے لیے راہ تیار کرتا ہے. جیسے ہی آپ کے ذہن میں ابلیس شک ڈالتا ہے تو آپ فوری اس چیز پر غور کرنا شروع ہوتے ہیں اور آپ ڈبل مائنڈڈ ہو جاتے ہیں. اور جب آپ ڈبل مائنڈڈ ہوتے ہیں تو آپ کی زندگی ڈوبنا شروع ہو جاتی ہے. پھر خدا کا کلام کہتا ہے کہ ایسا شخص یہ نہ سمجھے کہ خداوند سے اسے کچھ ملے گا. آپ بار بار دعا کرتے ہیں، آپ ایک ہی مقصد کے لیے بار بار دعا کرتے ہیں. جب آپ ایک مقصد کے لیے بار بار دعا کرتے ہیں تو اس کا مطلب ہے آپ شک میں دعا کر رہے ہیں. آپ ڈیلی ایک ہی مقصد کے لیے 4 دفعہ دعا نہیں کر سکتے. جب آپ نے خدا سے مانگ لیا، خدا کے پاک کلام میں لکھا ہے جو کچھ بھی تم دعا میں مانگو سمجھو کہ تمہیں مل گیا. اگر ایسا سمجھو گے تو تمہیں مل جائے گا. اگر ہم نے یہ سمجھ لیا جب دعا کی کہ جو ہم نے مانگا ہے وہ ہمیں مل گیا ہے، تو پھر ہمیں اس پر کیا کرنا ہے؟ ایمان رکھنا ہے. اور آپ نے کہنا ہے میں نے جو مانگا ہے میں نے اسے ریسیو کر لیا مسیح یسوع کے نام میں. پھر وہ چیزیں آپ کی زندگی کی طرف جو آپ نے مانگا ہے وہ آنا شروع ہوگا. لیکن جب آپ نے مانگا پھر دعا کرنے چلے گئے، پھر مانگا پھر اس مقصد کے لیے دعا، اس کا مطلب ہے آپ کنفیوز ہیں اپنی لائف میں. آپ ایک چیز کو بار بار خدا کو بتا رہے ہیں. خداوند کہتے ہیں کہ کیا جس نے تجھے کان دیے وہ سنتا نہیں؟ کیا جس نے تجھے آنکھیں دی وہ دیکھتا نہیں؟ میرے عزیزو، جب آپ ایک مقصد کے لیے دن میں ایک دفعہ دعا کرتے ہیں تو آپ اس دعا کے بعد کہیں کہ میں نے جو مانگا ہے یسوع مسیح کے نام میں ریسیو کر لیا ہے، خدا نے اس پہ کام شروع کر دیا ہے. اگر آپ یہ سوچتے ہیں پتہ نہیں میری دعا سنی گئی نہیں سنی گئی، تو پھر آپ نے شک کیا ہے. اور شک کرنے والا یہ نہ سمجھے کہ اسے خداوند سے کچھ ملے گا. ایسا خدا کا پاک کلام مقدس یعقوب کے خط میں بیان کرتا ہے. اور جب مقدس پطرس جو خداوند کے شاگرد تھے، جب انہوں نے شک کیا تو کیا ہوا؟ وہ ڈوبنا شروع ہو گیا. حالانکہ وہ بہت اچھے تیراک تھے. جب خداوند یسوع مسیح زندہ ہوئے تو وہ جھیل سے تیر کر اپنی کشتی سے جمپ لگایا اور تیرتے ہوئے مسیح یسوع کے پاس آئے جب وہ کنارے پہ کھڑے تھے. تو میرے عزیزوں، وہ تیراک تھے، لیکن شک جب ذہن میں آتا ہے تو خوف آتا ہے، اور خوف آپ کی قابلیت پر حاوی ہو جاتا ہے. حالانکہ وہ تیرنا جانتے تھے لیکن پھر بھی ڈوبنا شروع ہو گئے. میرے عزیزوں، کیا آپ شک میں دعا کرتے ہیں؟ کیا آپ وہم میں دعا کرتے ہیں؟ کیا آپ ایک دعا کو ایک ہی دن میں بار بار کرتے ہیں، یا آپ دعا کرتے ہیں اور کہتے ہیں کہ جو میں نے دعا کی ہے خداوند نے سن لیا ہے؟ جبکہ مسیح یسوع نے واضح طور پہ کہا جب تم دعا کرو تو یہ ایمان رکھو کہ جو میں نے مانگا ہے وہ مل گیا ہے. اگر آپ ایسا ایمان رکھیں گے تو آپ کو مل جائے گا. میرے عزیزو، ایماندار کے لیے ضروری ہے کہ وہ اپنی زندگی میں شک کو دور کرے. شک ایک خیال کے ذریعے آپ کے ذہن میں آتا ہے. جیسے ہی ابلیس اپنا وہ بیج ڈالتا ہے اپنے ذہن میں، آپ کے ذہن میں، اسے کینسل کر دیں. آپ کہہ سکتے ہیں میرا ایمان مسیح یسوع میں مضبوط ہے، میں شک نہیں کروں گا. جو میں نے مانگا ہے میرا خدا زندہ ہے، وہ سنتا ہے اور جواب دیتا ہے. خدا آج کے کلام کے وسیلہ سے ہم سب کو بڑی برکت دے. گاڈ بلیس یو.